ग्राफिक डिज़ाइन हिकिड़ी वसी फील्ड आहे डिज़ाइन जी, जंहिंमें मुख़्तलिफ़ फील्ड अचनि थियूं। डिज़ाइन जी जेकी डिज़ाइन आहे उहा हिकिड़ी फील्ड आहे। हुन में जेके मुख़्तलिफ़ फैशन डिज़ाइन थी वियो, आर्किटेक्चर डिज़ाइन थी वियो, ऐं ग्राफिक डिज़ाइन बि हुनजी हिकिड़ी फील्ड आहे। त पहिरियों जेको आहे सम्झंदासीं त ग्राफिक डिज़ाइन आहे छा। त ग्राफिक डिज़ाइन हिकिड़ो प्रोसेस आहे, process and art of combination text images to communicate an effective message, and the design of logo, graphs, brochures, newsletter, posters, signs, and any other type of visual communication. त सभ खां पहिरियों जेको आहे ग्राफिक डिज़ाइन जो पाण कॉन्सेप्ट सम्झंदा त ग्राफिक डिज़ाइन आहे छा। हिकिड़ा ॿ लफ़्ज़ आहिनि, उनजो कॉम्बिनेशन आहे ग्राफिक ॿियो डिज़ाइन। हिकिड़ो प्रोसेस आहे ऐं आर्ट आहे जंहिंमें मुख़्तलिफ़ शयूं जेके आहिनि उनजो मेलाप आहे। मतिलबु कि को बि असांखे शेप क्रिएट करिणो आहे त ज़रूरु हुनखे का न का असां इमेज यूज़ कंदासीं, टेक्स्ट यूज़ कंदासीं त को असीं पैगाम जेको आहे पर्पज़ पहुचाए सघूं ॿिनि माण्हुनि ताईं, त कम्युनिकेट कंदाऊं पंहिंजो मैसेज कंहिं बि डिज़ाइन ते। हुन में पाण टेक्स्ट यूज़ कंदाऊं, इमेजिस यूज़ कंदाऊं त जी को हिकिड़ो ख़ासि पर्पज़ हूंदो आहे। ठीकु आहे। त जेको आहे डिज़ाइन में असीं मुख़्तलिफ़ डिज़ाइन कंदाऊं। हिकिड़ो लोगो डिज़ाइन थी वियूं, मुख़्तलिफ़ ग्राफिक्स कंदाऊं, जीअं इंफोग्राफ थी वियो, कवर बुक कवर डिज़ाइन थी वियो, ब्रोशर थी विया, या न्यूज़ लेटर थी विया, या पोस्टर वग़ैरह, फ्लेयर वग़ैरह, जेके मुख़्तलिफ़ जेके आहिनि कम्युनिकेशन थी वञे जीअं असांजी विजुअल। त विजुअल मैसेज पहुचाइण लाइ हिकिड़ो पैराग्राफ हिते ठहियलु आहे, ग्राफ जेके सम्झंदासीं पाण त टेक्स्ट आहे, इमेजिस आहिनि ऐं लेआउट। इहो टई जेको आहे टिनि जो कॉम्बिनेशन आहे हिकिड़ो विजुअल मैसेज। मतिलबु डिज़ाइन जेकी आहे टिनि जेको आहे एलिमेंट्स सां ठहियलु आहे। त जेको आहे टे एलिमेंट्स मिली करे का हिकिड़ो विजुअल पैगाम था ॾियनि। त मुख़्तलिफ़ जेके प्रोडक्ट डिज़ाइन कंदासीं ग्राफिक डिज़ाइन, त हिकिड़ी वसी फील्ड आहे जेको आहे हुनखे टारगेट ऑडियंस खे कैच करण लाइ असां मुख़्तलिफ़ जेको आहे प्रोडक्ट डिज़ाइन कंदाऊं त इहो असांजो टारगेटेड ऑडियंस ताईं असांजो को बि पैगाम पहुची सघे। त जेको आहे मुख़्तलिफ़ जेके शयूं अची थी वञनि असांजूं, वेबसाइट थी वई, एड थी वियो, लोगो वग़ैरह थी वियो, मैगज़ीन जो कवर जेको आहे इहो बि हिकिड़ो हिन जी मुख़्तलिफ़ ग्राफिक डिज़ाइन जा सॉफ्टवेयर यूज़ करे असीं क्रिएट कंदा आहियूं। हाणे अचूं था त ग्राफिक डिज़ाइन कहिड़ा कहिड़ा जेके आहिनि एलिमेंट्स आहिनि, छो जो हिकिड़ी ग्राफिक डिज़ाइन वसी फील्ड आहे। त मुख़्तलिफ़ असांखे को विजुअल पैगाम डिज़ाइन करिणो आहे, विजुअल कम्युनिकेट करिणो आहे, त कहिड़े असांजे मदद सां करे सघूं था। त हुन में जेको आहे मुख़्तलिफ़ जेके आहिनि एलिमेंट्स यूज़ थींदा आहिनि, त का बि असीं हिकिड़ी ग्राफिक्स जेकी आहे ड्रा कंदा आहियूं। त का बि जेको आहे ग्राफिक ड्रा करण लाइ असांखे लाइन खपंदी आहे, लाइन जे ज़रिए असां कंदा आहियूं। कलर यूज़ थींदो आहे असांजी विजुअल मैसेज में, कलर बि हिकिड़ो एलिमेंट आहे, शेप आहे, ऐं टेक्सचर आहे। अॻिते हिननि खे डिफाइन कंदासीं त जेको इहे चारि शयूं जेके आहिनि ज़हन में हुजणु लाज़मी आहिनि। त जंहिंमें असां को बि विजुअल पैगाम कंदा आहियूं या को बि डिज़ाइन ठाहींदा आहियूं त इहे चारि जेके आहिनि शयूं असां वटि ज़रूरु मौजूदु हूंदियूं आहिनि। हिकिड़ो लाइन हूंदो आहे, ॿियो कलर हूंदो आहे, शेप हूंदो आहे, ॿियो टेक्सचर हूंदो आहे। लाइन छा आहे, हिकिड़ी स्ट्रेट लाइन आहे या कर्वी लाइन आहे। लाइन जा मुख़्तलिफ़ जेके आहिनि हिते टाइप्स हूंदा आहिनि, मुख़्तलिफ़ जेके कंपोज़िशन्स आहिनि उहे लाइन मुताबिक़ ठहंदियूं आहिनि। जीअं हिकिड़ो असांजो इहे आहे मिसाल ॾिनो वियो आहे हिते त सिज जा जेके शुआ आहिनि या जेको शेप ठहियो आहे, कंहिं न कंहिं स्ट्रेट लाइन सां जेको आहे ठहियो आहे। मुख़्तलिफ़ जेके आहिनि अंदरि लाइन्स हिन में यूज़ थियल आहिनि, जो को बि शेप तेसीं ताईं नथो ड्रा थी सघे जेसीं ताईं हुन में को बि लाइन न हूंदी। ॿियो छा आहे जेको आहे असांजो हिन में अची थो वञे कलर डेफिनेशन। त इहो जेको आहे आम हूंदो आहे, अगरि असांजी कलर कॉम्बिनेशन डिज़ाइन में नथी थिए त शायदि असांजी हिकिड़ी सुठी डिज़ाइन कोन थी, छो जो कलर जो वास्तो डायरेक्ट ग्राफिक डिज़ाइन सां आहे। अगरि कलर असांजो मैचिंग न कंदो, कलर कॉम्बिनेशन हिकिड़ी असांजी अलॻि टॉपिक आहे, हिनखे अलॻि डिफाइन कंदासीं। त कलर जेको आहे हिन में कहिड़ियूं कहिड़ियूं शयूं अची वेंदियूं असांखे। ह्यू जो आहे जेको वर्ड जो कलर आहे उहो बि ज़हन में रखिणो पवंदो। ॿियो क्रोम आहे जेको आहे कलर जी प्योरिटी इंटेंसिटी केतिरी रखणी आहे, उहो बि हिन में क्रोमा हुनखे चयो वेंदो आहे। टेंट आहे ऐं मिक्स जेको वाइट सां थी करे हिकिड़ो टेंट कलर ठहंदो आहे। ऐं ॿियो टोन हूंदो आहे जेको अक्सर जेको आहे कलर खे कंहिं बि ग्रे कलर सां मिक्स करे असां टोन हिकिड़ो ठाहींदा आहियूं। ऐं शेड तव्हांखे ख़बर आहे त ज़रूरु हर जेको आहे को बि शेड असां खणंदा आहियूं त उहो ब्लैक कलर में हूंदो आहे। ब्लैक कलर खे मिक्स करे यूज़ करे असां उहो शेड रखंदा आहियूं हमेशह।
त ॿियो जेको आहे हिन में अॻिते टेक्सचर छा आहे? टेक्सचर हिकिड़ो सरफेस आहे, मुख़्तलिफ़ ऑब्जेक्ट जेको आहे डार्क लाइट जेके डार्क एरियाज़ हूंदा आहिनि उन मां मिली करे असांजो हिकिड़ो उन जा टे टाइप्स आहिनि टेक्सचर जा। या हिकिड़ो डार्क सरफेस आहे जेको अॻिते हली तव्हांखे डिफाइन कंदासीं त टेक्सचर बि असांखे डिज़ाइन करिणो आहे, टेक्सचर कीअं डिज़ाइन थींदो आहे। त टेक्सचर जा जेके टे क़िस्म आहिनि, हिकु रफनेस टेक्सचर आहे, रफ हूंदो आहे हमेशह, ॿियो स्मूथनेस ऐं ॿियो डिफ्ट में हूंदो आहे। त अॻिते हली जॾहिं सॉफ्टवेयर यूज़ कंदासीं त पाण खे ख़बर पवंदी त टेक्सचर जो कहिड़ो ग्राफिक डिज़ाइन में हिकिड़ो वॾो रोल आहे। हाणे एप्लीकेशन ग्राफिक डिज़ाइन हाणे अचूं था मेन जेको आहे ग्राफिक डिज़ाइन फील्ड में, त सिखंदासीं छा पाण? वेबसाइट डिज़ाइन त हिकिड़ी हे त बेसिक कोर्स आहे। वेबसाइट डिज़ाइन थी सघे लास्ट में कोर्स कयूं, लास्ट में क्लास। फ़िलहाल त बेसिक जी टूल्स जी जेकी आहे पाण इंट्रोडक्शन हलंदो, सॉफ्टवेयर जो इंट्रोडक्शन हलंदो। त मेन जेके असां फोकस कंदासीं, हिकिड़ो त जेको आहे ब्रूशर डिज़ाइन, लोगो डिज़ाइन, इहो सिखंदासीं। पैकेज डिज़ाइन, बैनर डिज़ाइन ऐं विज़िटिंग कार्ड ऐं ॿियूं जेके ग्राफिक्स आहिनि, सोशल मीडिया पोस्ट वग़ैरह जेको आहे उन्हनि ते कमु कंदासीं। त इहे मेन जेके आहिनि ग्राफिक डिज़ाइन में, इहे फील्ड जेके आहिनि मुख़्तलिफ़ डिज़ाइनियूं जेके को बि हिकिड़ो विजुअल पैगाम, विजुअल मैसेज ॿियनि माण्हुनि ताईं पहुचाइण लाइ असीं डिज़ाइन कंदा आहियूं। त विजुअल एलिमेंट्स छा आहिनि? जेको आहे विजुअल एलिमेंट्स लेआउट थी थो वञे, को बि असांखे टेम्पलेट रखिणो आहे त उहो ज़हन में ठाहिणो पवंदो। माइंड मैपिंग जे ज़रिए असां लेआउट क्रिएट कंदा आहियूं त कहिड़ी शेप खे कहिड़े हंधि यूज़ करे जेको आहे असां हिकिड़ो लेआउट या हिकिड़ो टेम्पलेट यूज़ कयूं। ॿियो टेक्स्ट हूंदो आहे। टेक्स्ट जी हिकिड़ी वसी फील्ड आहे ग्राफिक डिज़ाइन में, हुनजो अलॻि ई स्कोप आहे। त टेक्स्ट जो जेको आहे हुनमें जॾहिं असां कलर कॉम्बिनेशन पढ़ंदासीं त उते असांजो हिकिड़ो टाइपोग्राफी जो अलॻि हिकिड़ो लेक्चर थींदो। त जो इहो आस्ते आस्ते जेको आहे पाण कवर कंदा हलंदा। ॿियो जेको आहे इमेजिस असांजो यूज़ थींदियूं आहिनि अंदरि ग्राफिक डिज़ाइन में। त टे जेके आहिनि असां इन शयुनि ते हलंदासीं। टे शयूं जेके आहिनि असांखे कवर करणियूं। हिकिड़ो त लेआउट ठाहिणो आहे, पाण खे माइंड मैपिंग कीअं कजे, लेआउट कीअं क्रिएट थींदो आहे। त ॿियो आहे टेक्स्ट, टेक्स्ट जेकी आहे कीअं यूज़ थींदी आहे, टाइपोग्राफी बि सिखंदासीं। ॿियो इमेजिस जेके आहिनि कीअं, कहिड़े बैकग्राउंड में कहिड़ी इमेजिस यूज़ थींदी आहे, इमेजिस किथां डाउनलोड कबियूं, त उहो बि असां अॻिते हली पढ़ंदासीं। त मेन जेको आहे टेक्स्ट में टाइपोग्राफी थी अची वञे, इमोशन जेके आहिनि कीअं क्रिएट थींदा आहिनि, या जेकी फीलिंग्स वग़ैरह कीअं हर डिज़ाइन में असांखे मुख़्तलिफ़ फ़ॉन्ट्स जेके आहिनि, मुख़्तलिफ़ जेके पिक्चर्स खे फीलिंग ॼाणण लाइ या उन पिक्चर जी इमोशन करण लाइ, त जीअं एजुकेशन थी वियो त एजुकेशन जा हिकिड़ा अलॻि फ़ॉन्ट हूंदा आहिनि। या अगरि लोगो डिज़ाइन थी वियो, लोगो डिज़ाइन में मुख़्तलिफ़ जेके आहिनि असीं फ़ॉन्ट खणंदा आहियूं। त इहे फ़ॉन्टनि जी स्टडी बि थींदी अंदरि। टाइपोग्राफी में अलॻि असांजो हिकिड़ो रखियल आहे क्लास, त उन में असांजो ख़बर पवंदी त टाइपोग्राफी आहे छा, टेक्स्ट जी जेकी आहे कीअं हिकिड़ी जे ज़रिए असीं बहितर जेको आहे डिज़ाइन करे सघूं था टेक्स्ट जी मदद सां। 150 हिकिड़ो पिक्चर ठहियल आहे पोस्टर जो। त असांखे मुख़्तलिफ़ जेके आहिनि फ़ॉन्ट्स ॾिनल आहिनि। त फ़ॉन्ट्स जेके आहिनि बिल्कुलु ई उहे जेको आहिनि टॉपिक सां मैच कनि था जेको ई पोस्टर डिज़ाइन कयो वियो आहे। त हर पोस्टर जी पंहिंजी पंहिंजी हिकिड़ी अलॻि हिकिड़ी जेको आहे माइंड मैपिंग हूंदी आहे। पाण खे पहिरियों लेआउट क्रिएट करिणो पवंदो आहे, पोइ इमेजिस ॾियणी पवंदियूं, पोइ असांखे टेक्स्ट ॾियणी पवंदी आहे। मेन जेको आहे असांखे जेको ज़हन में रखिणो आहे, पहिरियों माइंड मैपिंग करणी आहे, लेआउट जेके मुख़्तलिफ़ शेप्स मिली करे उनखे ठाहींदा आहिनि। पोइ असांजो थींदो आहे इमेजिस यूज़ थींदियूं उन्हनि में, अंदरि बैकग्राउंड जेको आहे मुख़्तलिफ़ असां यूज़ करे सघूं था। ऐं उन में पोइ आख़िर में जेको हूंदो आहे मेन जेको फोकस ॾियणो हूंदो आहे असांखे, उहो हूंदो आहे असांजो टाइपोग्राफी टेक्स्ट खे। त इहे टे शयूं जेके आहिनि कंहिं बि डिज़ाइन में इंक्लूड हूंदियूं आहिनि। ॿियो आहे जेको असांजो लेआउट छा आहे। लेआउट असांखे अट्रैक्शन ॾियणो हूंदो आहे, बेस्ट लुक ॾियण लाइ असां मुख़्तलिफ़ जेके आहिनि लेआउट्स हमेशह तॾहिं यूज़ कंदा आहियूं जॾहिं असांखे कंहिं बि शइ खे नोटिस कराइणो हुजे। त डायरेक्ट वञी असांजो यूज़र जेको आहे उन शइ खे अटैक करे जेके फ़ॉन्ट्स वग़ैरह असां यूज़ कंदा आहियूं, अहिड़ी हंधि यूज़ कंदा आहियूं, अहिड़े टाइप जा उन साइज़ केतिरी रखणी आहे, कहिड़ो फ़ॉन्ट किथे यूज़ करिणो आहे, हेडिंग में कहिड़ो फ़ॉन्ट यूज़ थींदो, या वरी असांजो जेको आहे हेठि पैराग्राफ में कहिड़ो फ़ॉन्ट यूज़ थींदो। इहे टाइपोग्राफी में जेको आहे सुभाणे वारे लेक्चर में सिखंदासीं। जो शुरू वारा क्लास जेके आहिनि ग्राफिक डिज़ाइन खे इंट्रोड्यूस करण लाइ ज़रूरी पहिरियां टॉपिक जेके हलाईंदासीं पाण, उहे जेके हूंदा असांजा थ्योरेटिकली हूंदा, थोरा घणा टिपिकल आहिनि सम्झण लाइ। ऐं सॉफ्टवेयर्स कहिड़ा यूज़ थींदा आहिनि ग्राफिक डिज़ाइन में, जेके सॉफ्टवेयर्स मेन जेके यूज़ कया था वञनि ग्राफिक डिज़ाइन इंडस्ट्री में,
हिकिड़ो आहे एडोब फोटोशॉप जेको राइट साइड खां आहे पहिरियों PS लिखियल आहे, इहो फोटोशॉप आहे। एडोब फोटोशॉप, एडोबी फोटोशॉप हिन जो नालो आहे। ऐं ॿियो जेको आहे एडोबी इलस्ट्रेटर आहे। इहो इलस्ट्रेशन मुख़्तलिफ़ जेके डिज़ाइन करण लाइ कमु ईंदियूं आहिनि। ॿियो आहे इन डिज़ाइन न्यूज़ लेटर्स या बुक्स वग़ैरह जेको आहे उनजा पेजिस वग़ैरह जेके डिज़ाइन थींदा आहिनि, बुक जे अंदरि लिखियो वेंदो आहे, उहो इन डिज़ाइन सां लिखियो वेंदो आहे। त अॻिते हली सॉफ्टवेयर जेके आहिनि लर्न कंदासीं, ख़बर पवंदी। असांजो मेन फोकस जेको आहे हिन एडोबी फोटोशॉप ते आहे। सॼो कमु असांजो एडोबी फोटोशॉप ते थींदो। त टोटली जेको आहे ग्राफिक्स असां हिन ते ठाहिणु सिखंदासीं। हाणे जेको आहे ॿियो जेको आहे कीअं कलर कॉम्बिनेशन थिए थी, त कीअं जेको आहे असीं कलर कॉम्बिनेशन यूज़ करे ऐं पंहिंजी डिज़ाइन में अट्रैक्शन ॾियारे सघूं था। त को बि जेको आहे प्रोडक्ट डिज़ाइन करण लाइ असां जेको आहे हमेशह हुनखे बहितरीनु कलर जेको आहे चूज़ कंदा आहियूं पंहिंजे प्रोडक्ट लाइ। त उहो डिज़ाइन तेसीं ताईं नथो थी सघे जेसीं ताईं असांखे कलर कॉम्बिनेशन जी नॉलेज न हूंदी। कलर कॉम्बिनेशन जो हिकिड़ो अलॻि लेक्चर आहे। हिन खां बाद में जेको आहे टाइपोग्राफी ऐं हुन खां पोइ कलर कॉम्बिनेशन जो थींदो। हमेशह असां मॉडर्न लुक खणंदा आहियूं, छो जो असांजो वैल्यूएबल डिज़ाइन तव्हांजी तॾहिं ठहींदी जॾहिं तव्हांजो हिकिड़ो डिज़ाइन में सुठो कलर हुजे। ऐं कलर जेसीं ताईं न हूंदो पंहिंजी डिज़ाइन में, तेसीं ताईं शायदि सुठी डिज़ाइन थी सघे। हिकिड़ो त कलर मैटर थो करे, ॿियो असांजो टाइप जेको आहे फॉन्ट्स जेके यूज़ कंदा आहियूं पाण, इहे मैटर था कनि। कलर ऐं फॉन्ट्स जेके आहिनि डिज़ाइन लाइ, को बि असां प्रोडक्ट डिज़ाइन था कयूं कंहिं कंपनी लाइ, हर कंपनी जो पंहिंजो हिकिड़ो ख़ासि कलर हूंदो आहे। त उन कलर मुताबिक़ पाण खे जेको आहे मुख़्तलिफ़ जेके पैकेजिस डिज़ाइन करणा पवंदा आहिनि। त उहे असांजा हिकिड़ा फ़ॉन्ट बि उन्हनि जा कंपनी जा पंहिंजा ई हूंदा आहिनि या पाण खे यूज़ करणा पवंदा उन डिज़ाइन मुताबिक़। या जेको आहे कलर कॉम्बिनेशन हर कंपनी जी जेकी आहे पंहिंजी पंहिंजी कलर कॉम्बिनेशन थींदी आहे। त अॻिते सिखंदासीं या कलर कॉम्बिनेशन कीअं थींदी आहे। जेको फंक्शन आहे ग्राफिक डिज़ाइन जो, त असां सुठे में सुठी कंहिं ब्रांड जी जेको आहे असां डिज़ाइन करे सघूं था, त जेका उन्हनि जी ऑडियंस खे असां टारगेट करे सघूं। ऐं असां अहिड़ी डिज़ाइन जेको आहे सुठी डिज़ाइन तयारु करे सघूं जंहिंमें असांखे सुठे में सुठो जेको आहे उहो नोटिस कराइनि, डायरेक्ट अट्रैक्शन थिए डिज़ाइन ते, त यूज़र सम्झी वञे त वाक़ई इहा जेको आहे हिन ब्रांड जी डिज़ाइन आहे। हर ब्रांड जी जेकी आहे पंहिंजो हिकिड़ो ख़ासि वैल्यू हूंदो आहे डिज़ाइन इंडस्ट्री में। त हुननि जे यूज़र खे अट्रैक्ट करण लाइ मुख़्तलिफ़ जेके आहिनि कलर कॉम्बिनेशन्स, मुख़्तलिफ़ जेके आहिनि फॉन्ट्स यूज़ कया वेंदा आहिनि, त जीअं असांजो जीअं कंपनी जो ब्रांड आहे उहो वधि खां वधि जेको आहे हिकिड़ो बहितरीनु लुक ॾेई सघे। त अॻिते सिखंदासीं या जेको आहे कीअं जेको आहे कलर कॉम्बिनेशन कजे थो, या जेको आहे असां फ़ॉन्ट जेको आहे टाइपोग्राफी कीअं पढ़ंदा आहियूं। त इहो जेको आहे ब्रीफली जेको आहे हिकिड़ो इंट्रोडक्शन हुयो ग्राफिक डिज़ाइन जो। ऐं सुभाणे जेको असां पढ़ंदासीं उहो पढ़ंदासीं अबाउट